अर इनकी जीभ देखिए तामी, ये देखो, बेरा ना के हो गया इनकी जीभ कै। डाउन दिखाइए, ये देखो भाई, बेरा ना के करवा लियो ने आपकी जीभ कै, के करवा लियो ये? भाई चावल में। राम राम भाई सारा ने, एक और नया व्लॉग में थारा स्वागत है। उम्मीद है तामी सारा ठीक ठाक होगा। तो दोस्तों, 6 बज गए सवेरे का और आज मौसम हो रहा है बहुत बढ़िया भाई, सेती चाले आंधी, बाहर ने बादल हो रहे हैं, जिदे भीतर ने खड़े हो किन्नर बादल के आंधी चलने लग रही है। मैं व्लॉग भीतर ने शुरू कर द्यांगा, तो हमने मौसम भी दिखाऊँ। चलो, यो देखो इस साइड को मौसम ऊपर को है, और या देखो भाई आंधी इली साइड में। वैसे ठंडी हवा बहुत चल है भाई। और ये बैठी है बाहर ने। राम राम जी सारा ने। बलमीत और मेरी माँ। राम राम भाई सारा ने। आज आंधी में शोरम न्यू आवे है, जाणे मींह आवेगो। आंधी में शोरम कड़ै है? आंधी में न्यू भिजोड़ी मींह की सी न्यू शोरम न्यारी आवे करे। न्यू ठंडी हवा तो लगे है। ठंडी हवा, शोरम न्यारी आवे से, तामने कोनी आवन तो आवे से। अच्छा। ठंडी हवा लागे, मतलब आंधी होगी बारिश पूरी। चलो दोस्तों, इन्हें चाय बनाने लग रही हो भाई यो। Hello guys, love you. Ram राम कोनी करी क्या? गिलास गिलास पड़न लग गया भाई। पड़ गया गिलास उल्टा। कूलर को के तोड़ दियो, कौन तोड़ दियो? यो भाई प्रिंस तोड़ दियो। अरे तोड़ दियो। सुबह सुबह नुकसान। कदे कूलर कोन सरकाए करे। आड़े रहे करा, म्यूरन सरका लिए करा, आज सरकावण लगे तो भाई, आज तोड़ दिए। न्यू का मेरा नाम लागणो थो। नाम ही लागणो थो तो। आज ही सरकाए तो, हम रोज सरकावां। भरियो पड़े थो, यो भी भरियो पड़े थो, मैं भी। का पानी को भरियो थो, पानी को भरियो, हम सरकाए करा। तो कदे टूटनो ही थो, या कदे तो टूटनो ही थो। ये टायर टूट गयो को, यो टायर टूट गयो भाई। तो दोस्तों, या देखो, मेरी माँ बनिया ने मैं लील गेर दी भाई दोस्तों आज। और कितनी सुथरी तरियां गेरी है, एक पासे लील कोन गेर रखी। या लील तो सारा पड़ी थी बेटा, या सुखाई ने, ये लील आलो पानी आ गयो उरे। आधे में लील गेरया करूँ भाई, मैं माँ ने कह रखी, मखा आधे में लील गेरया कर मेरे में। और एक पासे लील ज्यादा गेर दिया कर मखा, एक पासे आगले झोली में लील ज्यादा गेरी है। तो मैं माँ जिस तरह कहना उस तरह कर दे है भाई। जिस तरह करा। इसी माँ है कि कहेंगी। तो भाई मैं और मेरे मामा नहा चुके हैं। और नानी बनावे है, क्या बनावे है? घी तपावे नानी। घी तपावे भाई। अरे चाय बनाओगी। हाँ, मौसम भाई बदल गयो दो तीन बारी, कदे घाम कदे छाँव, गोवा बन के खड़े हो रहे। तो भाई पहले तो देख लियो म्हारा आंधी, ई बाकी यो गैस देख के भूंडो हो गयो, देखिए से नंबर मार लियो। आ पर यो घी तपायो है, यो भाई, आ मोल दूध ल्यावा हाँ, यो म्हारे 5 दिन को घी है भाई, यो 5 दिन को 1.25 किलो घी है। आ मतलब लस्सी काढ़ की एक नंबर को तपा की, अरे न सोहनी ढाल रोटी चोपड़ कर ल्यांगा। ये देखो डब्बा क्यूकर भर गया। गामा में टिब्बा में न्यू रेत रहे। ये देखो, ये देखो। काल परसों 3 दिन है तेरे माँ ने सफाई करी। हाँ। एक नंबर की सफाई करके गई थी रसोई की दो किन। अरे फर्श पर रेत दिखा। देखो भाई। या देखो, या देखो, अरे। देखो भाई। अड़ खड़ी गई, खड़ी। रिफड़ा को करके रे। क्यों कर, तन्ने यूं ही बतानी पड़ी तन्ने क्यों कर रिफड़ा की, न्यू करके नहीं, इन्ने नाड़ न मार दे, न्यू करके न्यू हाथ न कर दे। ओहो। करिए न्यू। हाँ, न्यू करके। यो देखो दोस्तों, यो जो दिखता है ना, यो भाई खून है मेरो। ये मेरे काल मैं नहाने गया, ये चोट लगी थी, जिदी पैंट पूरी की पूरी तर बतर हो गई थी। देखो, तमने मैं दिखाऊं चोट। भैया, या भाई, देखो। पहले वाली चोट है। कितनी चोट लग रही है भाई। पहले वाली चोट है। तरम तरम मन्नू हो गया हमारा या दूसरी। देखो कितनो यार, जै में खून इतनो ही हो, हाँ। उ खातर तरम बतर ही हो माँ, ठीक। मार मन्नू का भाई कांडो गड़ जा तो न्यू करिए कर दी, चोट लागी रे, चोट लागी, वो ऊपर को। एक बात है माँ, पतले आदमी में ना हमेशा खून ज्यादा पावा की बात है। कोई भी ठा के देख लिए, चाहे पतलो आदमी पाओ ना, खून ज्यादा पाओ। आ जाओ भाई, चाय पी लो। मेरे लगभग देखा 18 ग्राम के आसपास होना चाहिए, मेरे 17 ग्राम के आसपास ब्लड पावा। और मेरी माँ में है भाई खून तो। ना भाई, इसी माड़ी हो रही, ये वजन खूब घटे गए भाई। या बैठक चीनी ने जी मेरी रेल बन गई। रेल बना दी भाई। सेती बिहारी लाग गया, सेती मिस्त्री लाग गया, सेती इतना बहन तो गर्मी का दिन तो है। न्यू तो माड़ी को न्यू बार माँ। हाँ। तने 1 बजे ताईं बाजी हंडी। Thank you बोल दूं मैं। Thank you भाई, बैठक तने। Most welcome. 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 चाय पी लियो भाई दोस्तों, चाय बना ली है माता जी ने। फिर न्यू कहोगा तम तो चाय कोन पियाओ, या छिकमा पियो और तो देखी ना, कही थी चाय पी लियो, आ जाओ, मुख और तो देखे वाले हो। आज मनाली शिमला जाने की कड़ाई जरूरत कोनी, आज मौसम आड़े ही हंडी। हंडी है, ये आगे, आगे देखियो, मंडाली शिमला मार कर आए हैं। मंडाली। मंडाली से मनाली। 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 भाई, कल मोनाली खाई। हो, मोनाली, मोनाली। मोनाली। हाँ, मोनाली। नानी, मनाली और मनाली, मनाली कोनी हो। कदे हो कुछ भी हो भाई। कदे हो रही है मनाली, आड़े या मनाली। आड़े जो मनाली। तो भाई, मेरी नानी बना दिया है चावल, और चावल में तो बहुत सुथरी खुशबू है, मतलब बहुत ही अच्छी। यो बना दियो बूंदी रायतो। ये देखो, बूंदी रायतो है यो। और वो सॉस थारो मैं काढ के कोनी लाई। सॉस मैं काढ लिया। और एक और देख नन्नी के काम करियो, साबतो ही आलू गेर दियो। वाह। देखियो से। चलो कोई ना। सॉस था मैं काढ लियो। सॉस काढ लिया और खा लिया भाई। और थामे भी आ जाओ और खा लियो। दोबारा पूछ। मामा जी, आपको कैसे लगे चावल? बिंदास, जमा जबरदस्त। और चम्मच ते खाण का मजा कोनी भाई, जो हाथ ते खाण का है। जो हाथ ते खाण का। अब दही सागे चावल तो हो हो, मजा आ गया। गजब। सुबह सवेरे मजो आ गया आज तो। खा लियो भाई दोस्तों। आज लियो भाई दोस्तों, खा लियो है आपां तो अपनो खाणो, नमकीन चावल, रायतो और सॉस, सलाद भी आड़े है और नींबू निचोड़ूंगो भाई, एक ही नंबर को टेस्ट बनेगो भाई। बहुत टेस्टी है भाई। मजा खेल दे। 3 बज गए हैं दोस्तों और आड़े भाई माँ ने बना रही चाय और ये ले माँ कोप आ घाल दे चाय। अरे चाय पीवां भाई दोस्तों, नींदरा दौड़ावां किमी, कई बार होगी। वैसे तो मन्ने उठे ना बड़ा, मैं माँ को ही वेट करूँ तो मखा कच्ची की माँ उठे, फिर चाय बनावे, फिर चाय पीवां। के करो मामा? बेटा, मैं खाण को प्रबंध करूँ, किमी जुगाड़ है। अच्छा। टाइम हो गया बेटा, 5 बज के 20 मिनट। अच्छा। लागी बहुत तेज भूख। अच्छा। और सवेरे अपने ये नमकीन चावल बना रखे था। हाँ। और ये खावां भाई बेटा। अच्छा। ए मिला लिया दही। रायता। रायतो। और ये देखो ये चीज मस्त पी दे इबे। थोड़ी सी देर में फिर चाय को टाइम हो जाएगो, आधे घंटे में। नानी के करण लग रही है? आम लेकर खा करे। आम लेण लग रही है। आम लेण लग रही। तो भाई मेरी नानी अब आम लेण लग रही है। ये हो गया, हो गया। देखो। हो गया क्या? ये हरे आला। हैं? हरे आला नानी। हाँ, हरे आम, मीठे आम, दशहरी आम है। तो दोस्तों, यो खाण लाग रह्यो थो मैं, और मैं देखियो है के, अरे की जीभ देखिए तामी, ये देखो, बेरा ना के हो गया इनकी जीभ के। डाउन दिखाइए, यो देखो भाई, बेरा ना के करवा लियो ने आपकी जीभ के, के करवा लियो ये? भाई, चावल में हल्दी ज्यादा कर दी मैं। चावल में हल्दी ज्यादा कर दी तो न्यू होगो, झूठ ना बोले। दिखा, देख, यो खाण लाग रही है, मन्ने पागल बनावे है। ए तो हो रही है यार। देख कितनी गंदी चीज है बेटा, कितना रंग मिला रखे हो मैं। तेरी जीभ जम्मा होगी पीली, येलो येलो रंग है यो सारो को सारो। प्रिंस लायो भाई। प्रिंस मार्केट में गयो थो भाई, मैं मंगायो थो सामान, मैं बोलियो भुना हुआ चना लेके आइए और एक कोलगेट को बुरश लेके आइए। तो भुना हुआ चना ले आयो और एक कोलगेट ले आयो। तो दाऊ मैसेज कोन पढ़े उन, मैसेज भेजे थो ना कि मैं फोन करे थो। ये आधा काम ये करे भाई उन्ने। या पाणी की बोतल भरण लाग रही है, यो घड़ो मामी आड़े धर दियो, यो घड़ो मामी आड़े ए बात खातर धर्यो है कि सारा पीवे है मन्ने छोड़ के, सिर्फ मैं घड़ा को पाणी पीऊँ हूँ। और ये सारा का सारा फ्रिज को पाणी पीवे है, और फ्रिज को पाणी पी के बोतल अगर खाली हो जाए तो न्यू की न्यू मैं धर देगा। तो ए बात खातर यो आड़े धर दियो भाई, आड़ा को आड़ा पाणी पी के और भर के भीतर धर दे। और फिर भी बहुत कम चांस है, नहीं माँ कह कह के और फिर भरवा भरवा के छुड़वा, आड़ा छोटे बाद में भी। हमेशा मैं ही भरूं भाई। और यो देखो, ये देखिए यार, ना देखिए, ओहो पसीनो, बता भाई। अरे एक मन्ने देखो, जमा भी पसीनो कोनी यार, 1% भी। मेरा पसीनो बहुत कम है भाई, बेरा ना के सौदो है। आम खा लो भाई, 100 का 2.5 किलो। दो दिया था हमने तो ढाई, न्यू किलकी मारे से। 2 किलो 100 का, 50 रुपया किलो हो गया। दो मेल का ले रहे थो, ढाई भी दे थो, बस पिल पिला, पिल पिला। अरे को स्टैंड है, कूलर को स्टैंड लिया है के? ना, वो पत्ती ले आए, बाहर पड़ी। यो, अच्छा, यो पड़ियो की है तो? टायर ही तो। यो देखण दे के सौदो से। अच्छा, ये तो वह है टॉयलेट वाली फ्लैश, फ्लैश है, फ्लैश। फिर ये नीचे टायर क्यों लगा रखे हुए हैं? फ्लैश के टायर कदो लग रहे हैं? टुट्टी टाटी है गेम एम की से। अच्छा, फिटिंग को सामान भी, तार तूर, हाँ, सारा सामान लिया ही रहे हो। आंधी देखो तमी, ए, या देखो, ई वाले की या 10 मिनट का भीतर भीतर, 10 मिनट लगावे कोन की, एक नंबर की उठ के आण लाग रही है। और ये लक्कड़ पड़वा के ले आए हो आज मैं आबू, खेत में तीन चार आंधियां तै वे टूट गई थी, जंडीर की करसी कोई सिरसम सरसम है, तो उनकी ये लकड़ी पड़वा के ले आए हैं इतनी सारी कि मैं भीतर जचा दी। और ये फट्टा लिकड़ गया इनका, ठीक है, ये भी कड़े न कड़े काम आ जाए फट्टा, इनने सूखण खातर छोड़ रखे हैं। और ये जो लकड़ी है ना, ये सारी की सारी जाडे में बाळण ने काम आऊंगी। एक ही नंबर की, तो हमने पिछली बार भी दिखाई थी, तातो पाणी करने, रोटी राटी पोड़ने, एक नंबर का काम आऊंगा ये लकड़। तो ये सारा का सारा जचा दिया ये। और ये लकड़ अलग है, ये भी कड़े न कड़े काम में आ जाएगा सीधा सीधा। तो भाई दोस्तों, आंधी कर दियो बुरो हाल, जम्मा जम्मा बुरो हाल कर दियो है, जम्मा ऊपर ते लेके नीचे ते भर दियो। 10 मिनट में आंधी रेता रेत कर दी। या देखो कितनी नहाई धोई बैठी थी बेचारी, जगह बाहर देखो क्यूकर बुराड़ा बुराड़ा। ना, क्या की प्लानिंग बना रखी है भाई स्विमिंग पूल में यार, एक हो गई मिस्टेक, जो ट्यूब थी वा गई सरपंच की गाड़ी में। ना। कौन गाड़ी ले? मैं गाड़ी। प्रदीप मामा गाड़ी ले आया था। जब तक मैं जिंदा हूँ किसी को टेंशन नहीं लेने का। ये जिंदा है तब तक टेंशन लेनी पड़ेगी तुझे। जब तक ये जिंदा है, लॉलीपॉप को लेके दी, लॉलीपॉप को लेके दी। लॉलीपॉप है क्या? इसमें रंग मिले हुए हैं। ए, ए, देखो मेरी, ए, ए। ये तो साफ कर, साफ करया कर। साफ कर, मेरे पास होती। तो भाई दोस्तों, इब जाके और स्विमिंग पूल में नहा के आणो पड़ेगा, जिस जाके कोई यार रेत लिकड़ेगी नहीं, घरां तो चार चार बाल्टी लगेंगी। चलेगी स्विमिंग पूल में? मैं डूबी तो? बाणे डोली पे बैठ के देखी जी। हैं? और के? बैठी बैठी उड़ाई। और के? फिर तो चलो। तो भाई दोस्तों, आ गया हाँ अपन नहाने, और बहुत तेज बोलना पड़ेगा क्योंकि आंधी चल रहा है भाई बहुत तेज, ठीक। और फिर भी रिस्क लेके आ गया, छेती आ गया जिया। और आंधी देखो तमी ऊपर ते चढ़ रही है भूंडी तरियां। मौसम देख सको तमी, एक ही नंबर को हो रह्यो। वैसे तो चौगरदे ते दिखा दियो तमने घुमा घुमा के। और या भाई आंधी देख लो तमी क्यूकर चलन लग रही है। ई भाई यही है एकदम बहुत तेज, पहली कोनी आई इतनी। घर ते चल जी बहुत कम थी। ई भाई से या। अरे म्हारो ठेकेदार जी का तो आज कोनी नहा के आवां, मैं कहा आज ही नहा के आवांगा। मजो तो आज ही आओगो। देख कितनी रेता उड़न ला रही है, देखो, या देखो। ये भाई, अब तू आज है ना ठेकेदार के खाते में 10 लाख रुपया आ गया, ठेकेदार ने सारा कुछ बना लिया मेरो भाई। अरे सुने कोनी, कम सुने है, फड़ फड़ हो रही है। ए, ठेकेदार न्यू कहे, सारा बना ली को खर्चा मेरो। अरे वाह, ठेकेदार मान गया रे। ठेकेदार है। लव you ए। पाणी की देखो क्यूकर हाल है आज भाई, सुनामी सी आ रही है पाणी का में। बहुत भाई कर रहा है। मुंह खोल दे टिब्बो, ट्यूब कोनी भर जाए। भाई बारिश भी आस के है, बारिश आ जाए तो बहुत बढ़िया, मैंने कुएं पर की कोई चीज ही कोनी। तो भाई देखो मेरे मामू जी है नी, वो नहान लाग रहे हैं, देखो, आड़े नहान लाग रहे हैं। या है नी सेम टू सेम लिली छाड़ के जो लागे और उड़े वे देखो, वे दोनों नहान लाग रहे हैं। देखो तामे। अरे आड़े मेरे मामू नहान लाग रहे हैं। पानी का मसला आ चुका है दोस्तों। देखो, एक मछली, सॉरी, एक मछला पानी में गया छपाक, दो मछला पानी में गया छपाक, तीन मछला पानी में गया छपाक। ए गयो। देखो, एक आदमी जिंदा है और वो बच रहा है बेचारो भगवान की दया से। और ये तो ज़ॉम्बी बन गई। देखो। मैम, छोटी छोटी मछली है बेटा। हाँ। अभी बार बार आके तेरे मामन खा रही है, देख। मटका मारेंगे। मटका कौन मारे, ये गुदगुदी बहुत करे ये। और गुदगुदी कड़ा करेंगे ये पीठ पे। फिर उन्हें न्यू करके, और न्यू करनी पड़ेगी जाके थोड़ी देर खातर जाओ, फिर उल्टी आ जाए थोड़ी देर में ही। देखो भाई, मौसम किसो हो रहे है। तो दोस्तों, चल पड़े हाँ, 20-25 मिनट नहाया था आज, क्योंकि मौसम थोड़ा खराब है। फिर मैं कहा बारिश बुरिश होने लग जाएगी, तो अगर तेज आंधी उंधी आ जाएगी तो फिर राह म रुकणो पड़ेगो भाई, पेड़ पाड़ पड़ जाएगा गाड़ी के ऊपर। तो मैं कहा घरां ही चलना भाई। तो सारा आपको कचलो ठा ठा के चल पड़े। तो चलो दोस्तों, कि मित्र काकड़ी और काकड़ी भी आप टोह ले हाँ, किसी के लाग रही हैं। ओ भाई यार, तो पानी लगाए डोर है। लो बहुत से भाई, या देखो तो मेरी हरियाली, सारा खेतां में न्यू होनी थी, ये बारिश हो जा तो। पर के बना भाई, बेल भी भड़की रही। देखो तो, ये देखो मेरे वर्गी ककड़ियो, एक यो रियो, एक यो रियो, एक यो रियो, एक यो रियो, ककड़ियो, ककड़ियो बहुत से भाई। और यो क्या कर हम गुआर, इनकी फलियां की सब्जी बनाया करे। ये रही, बाकी तो हमने बेरो है, बताने की जरूरत कोनी। बाकी ये कि मैं तर काकड़ी तर कुकड़ी टोणी महाभारत से बहुत मुश्किल है पाऊंगी। बस ककड़िया, ककड़िया बहुत से में। तर काकड़ी कोई लुकी छुपी पाजा तो पाजा, बाकी कोनी पाओ, क्योंकि डेली आनणिया फिरणिया रहण लग गया कि मैं। लो भाई दोस्तों, बारिश होगी, एक नंबर को ठंडो ठंडो मौसम हो गया है। घणी तेज तो कोनी हुई, पर फिर भी दो दो तीन तीन आंगल तो होएगी। दो दो आंगल ना, दो दो आंगल होगी वहाँ। आर्मी मार रहा है, न्यू बिजली चिमके है, बंद कर ले फोन। और तामने बेरने के चौक दिखा है भाई यो काम। और बादल देखो तुम, बादल तो दिखता है हुआ। ये देखो, इस तरफ देखो, और तमने सबते गंदो काम हो जाए भाई, बारिश होंदी सबते, मतलब सीधी बारिश है ना, भीतर जाओ भाई, इली बारिश हो तो। और यो देखो, यो हाल, पूरो पाणी को भर रह्यो। ये देखो तुम, पूरो पाणी को भर रह्यो, आड़े ते भर जाए यो पाणी, भी सारो वाइपर ते काढ़नो पड़ेगो। तो एक यो समाधान करवाणो पड़ेगो, बाहर किमें किमें बनवाणो पड़ेगो। हालांकि यो बाहरला बैठक का गेट बणे है, तो आज मिस्त्री आ रहे थे सामान सुमान लिकण ने, तो उनने कही थी, मखा यो गेट भी बदल दे भाई, क्योंकि यो गेट बहुत पुराणो हो गयो रे, मैं कहा नीचे का रेत बहुत जा है, और उस तरह अभी चेंज करवाणा था मन्ने, तो वो नए गेट में ही होगा, है होगा कोनी। रोटियां में के बना लियो माँ, के बना लियो? रोटियां में तो आज भाई ये कर तुम्हें देगा, शाम ने परांठा बना लिया था मैं। तो भाई आज साग रोटी का टाइम पर आगी बूंद, सब्जी कोनी बनाण पाई। सब्जी कोनी बनाण पाई तो मैं बना रखी से भाई चटनी। अच्छा। फ्रिज में पड़ी है चटनी। कैसे थी भाई, दो दो परांठा खा लियो। तो कोई दिक्कत कोनी, एक दो दिन में तो करे। एक आध दिन की भी आग को लगा। बारिश बुरिश होंदी हो। सब्जी बनाण कोनी पाई। यो ले बेटा पकड़, यो रायतो ले। और ये है नमकीन चावल दोस्तों, इतना सारा बच रहे हैं। ले बेटा नमकीन चावल ले। और यार ये अपनी मिर्च, रेड चिल्ली, यार न्यू ढक दिया रहा भाई मम्मी। ये ले बेटा। और सलाद पड़ी है, दूध पड़े हैं, गलेड़ा केला पड़े हैं। सब के पड़े हाँ, हैं। गलेड़ा केला पड़े हैं। केला दिखे मन गले। तन्ने तो क्यों कोनी दिखा? अरे खा लिया भाई रोटड़ी, ठीक। और इसी दो दो परांठा खा लेगा, थोड़ा थोड़ा चावल जो और सोंदिया ले लेगा जूस। तो हंसे सास तो देसी घी का चुगली करेगा कोई। अच्छो हो सके, हो सके, हो सके। उनके रमत छोटो सा जी न्यू सुने चुगली करेगा। चुगली करे जी तो वो हंसे करे। तो वो हंसण दे भाई, लोगां ने हंसण दे, कोई बात नहीं। तो चुगली तो कर लियो चाहे। ए व्लॉग ने एंड करा भाई दोस्तों। बारिश बाहर होण लाग रही है, मौसम एक नंबर को गजब को ठंडो हो गयो है। अगर तमने वो व्लॉग पसंद आए तो लाइक करियो, चैनल ने सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर लियो, कोई सवाल जवाब मन में कमेंट कर लियो और शेयर करनो को जिक्र शेयर कर लियो। मिला भाई एक और नया व्लॉग के साथ। अपने और अपने परिवार को रख लियो ध्यान। हमारी तरफ से तमने सारा ने प्यार भरी राम। राम राम भाई। राम राम भाई। इतने किल किए।